वास्तादिवदायः राजचक्रप्रविद्वान् रञ्जितत्रत्रः नामेवं विद्वान् ब्रह्मणते भवते नान्यपन्दयनाय विजिते ॐ सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भं विश्वं नारायणं देवमक्षरमं पदं विश्वदा परमां नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेतं दृशं तद्विषमुपजीवते अद्यं विश्वं शात्मेश्वरं शाश्वतं शिवमजितं नारायण महाद्विविश्वात्मानं परायणं नारायण परं ज्योतिरात्मा नारायण परः नारायण परं ब्रह्मं नारायण परब्रह्म नारायण परो जाताध्यानं नारायण परः एच किञ्चिदगच्छरं दुसते श्रूयते वा अन्तर्वहितदच्छरं व्याप्तनारायणस्थितः अनन्तमविकविकुं समुद्रेऽन्तं विश्वशम्भं पाग्नवोषप्रतीकास्मुदयञ्चाप्यदमुखम् अदोनिस्त्यादितस्यादिनाभ्यामुपतिष्ठति ज्वालमालाकुलं भाने विश्वशायिनन्दमहन्त अन्तर्गं शिलाविलस्तिरमत्याघोऽस्यनिभ तस्यां देशुषुं सोष्णं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठत तस्य मध्ये महानग्निर्वेश्वाच्युतोऽधिपतोमुखः शोग्रभग्विभं तिष्ठिनाहारमजिनः कविः इति गोर्धमदस्यायिरस्मि संज्ञसन्ततः तं तावै स्वन्देहमावादरमस्तकः अस्य मध्ये वह्नस्य गण्योद्धाव्यवस्थितः नीलतो यदमध्यस्तद्विज्जर्लेके ववाश्वरः नीवारशोकवर्तन्ते नीवीतावान्धशणोपमा अस्यायासिकाय मध्ये परमात्मा व्यवस्थितः अब्रह्मसहस्मेन्द्रसोक्षरपरमस्वराट् राजादिराजाय प्रज्ञसाहिने नमो वै वैश्यवनाय कूर्महे तमे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वयं श्रवणोतु दातो कुबेराय वैश्यवनाय महाराजाय नमः ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरो नमः अन्तर्भूतेषु गुहाय विश्वमुद्यषु त्वं यज्ञतमजुष्कारत्वयं दरत्नं रुद्रत्वं विष्णुत्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं ददापो ज्योतिरसोमृत ब्रह्मभूद्भवसुरों ऋतुकुं सत्यं परब्रह्मं कृष्णलिङ्गनमोद्वदेतं विरूपाक्षाय विश्वरूपाय वै नमो नमः अदैतं विष्णुं चिरनिर्विपदे यज्ञो वै विष्णुः यज्ञीवान्तं प्रतिष्ठते श्रोत्रज्योति विष्णुवे स्वः यज्ञाय स्वः प्रतिष्ठाय स्वः इति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेवे च विद्महे विष्णुपत्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीं प्रचोदयात् धनुर्धराय विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धर्मं प्रचोदयात् शब्दराशाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामचन्द्र प्रचोदयात् जगत्तनयाय विद्महे रामपत्नी च धीमहि तन्नो सीता प्रचोदयात् शब्दराशाय विद्महे नारदभुतुण्डाय विद्महे विश्वक्सेनाय धीमहि तन्नो विघ्नेश्वरस्वामी प्रचोदयात् शब्दराशाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेवे च विद्महे विष्णुपत्यै धीमहि तन्नो लक्ष्मीं प्रचोदयात् धनुर्धराय विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धर्मं प्रचोदयात् हे ब्रह्माण्डा सहिता श्री सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः सुवर्णदिव्य मन्त्रपुष्पं समर्पयामि आत्मप्रदर्शन नमस्कारं समर्पयामि अस्मिन् ग्रामे स्थितानां प्रजानां ब्राह्मणादि सर्ववर्णानां सर्वेषाणां भक्तजनानां च व्याधि चोर दुर्भिक्षि अनावृष्टि राजबाधादि सर्वोपशान्तिरस्तु अस्य देवदेवस्य श्री महिलादुर्मोहननायकस्य श्री महिलदेवस्वात्मस्य श्री रमाण्डां सहित श्री सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः नित्योद्भवतो अक्षोद्भवतो मासोद्भवतो संवत्सरोद्भवतो आगण्डैश्वर्यार्हन्तो गृहन्तो अस्य यमानस्य दैविकगोत्रोद्भवस्य धनुर्मास विशेष पूजायतो दैविकगोत्रोद्भवस्य भक्तसमाजीवनामधेयस्य कुटुम्बस्य बान्धवस्य परिवारस्य मित्रस्य क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुः आरोग्य अखण्ड ऐश्वर्याग्रहन्तो गृहन्तो यजमानिष्टकाम्यान्तपरसिद्धिरस्तु नवग्रहादिसिद्धिरस्तु नवधान्यादिसमुद्धिरस्तु यजमानिष्टकाम्यार्थमनो वाञ्छापरसिद्धिरस्तु धनगणकवस्तुवाहनादिपरसिद्धिरस्तु उद्योग व्यवसाय व्यापार अनुकूलता परसिद्धिरस्तु ये गृहस्थानां शुभ शोभा भवन्तु यजमानस्य मनोवाञ्छा परसिद्धिरस्तु श्री सत्यनारायण स्वामी कृपया गोदादेव कृपया अनुग्रह परसिद्धिरस्तु ऐं ग्रामे धनधान्याभिसमुद्धिरस्तु सर्वे जनानां सुखिनो भवन्तु ॐ दत्सदर्हि ॐ दत्सतो मर्दोर्माद्विदिच्छामरक्षाणि ॐ मर्दोर्मात्मा परमाविद्य परब्रह्म परमयोगं परमात्मा जीवोत्ता हृदय माहुनिं मन्तव्य इच्छा
यज्ञामो हि महाबाहुं रघुवीरमहाबलं गजेन महतायान्तं रामचन्द्रमुतारणौ करुणो रूपसम्पन्नौ सुकुमारमहाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चेदकृष्णाञ्जनाबलौ नित्यामो हि महाबाहुं रघुवीरमहाबलं गजेन महतायान्तं रामचन्द्रमुतारणौ करुणो रूपसम्पन्नौ सुकुमारमहाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चेदकृष्णाञ्जनाबलौ नित्यामो हि महाबाहुं रघुवीरमहाबलं गजेन महतायान्तं रामचन्द्रमुतारणौ करुणो रूपसम्पन्नौ सुकुमारमहाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चेदकृष्णाञ्जनाबलौ इत्यामो हि महाबाहुं रघुवीरमहाबलौ गजेन महतायान्तं रामचन्द्रमुतारणौ प्रेमद्रवाणुगोविन्दो हरि सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः छाम समर्पयामि प्रेमद्रवाणुगोविन्दो हरि विनाशवान् देवताभ्यो नमः छाम समर्पयामि चक्र समर्पयामि राजोपचारभस्तोपचारं पूजां समर्पयामि अन्याख्यानावाहनादि चोटोपचारं च सहस्रनाम पूजं च अष्टोत्तर पूजं च नैवेद्यं च स्वप्रीतोर्वो भूत्वा यजमानस्य इष्टकाम्यार्थफलसिद्धिरस्तु मनोवाञ्छाफलसिद्धिरस्तु अजनारायणस्वामिनुग्रहफलसिद्धिरस्तु ऐङ्ग्रामे धनुधान्यादि समृद्धिरस्तु यजमानि इष्टकाम्यार्थफलसिद्धिरस्तु मनोवाञ्छाफलसिद्धिरस्तु ऐङ्ग्रामे धनुधान्यादि समृद्धिरस्तु ओम दස්සතයි ओम दස්සතු